अस्सलाम वालेकुम दोस्तों, कैसे हैं? उम्मीद करता हूँ खैरियत से होंगे। दोस्तों, ये कंप्यूटर सप्लाई है। ये चेक करें, इसकी ये ग्रिप, ये देखिए। ये लोड पे नहीं चल रही। जब कूलर पे लगाते हैं हम, फैन पे लगाते हैं तो ये नहीं चलती। इसका मॉडल नंबर देखें आप। ये चेक करें, चाइनीज वन में लिखा हुआ है। डेल की ये सप्लाई है। अभी इसको असेंबल करते हैं, इसके वोल्ट इंक्रीज करवाते हैं और देखते हैं कि आया ये हमें कितने वोल्ट प्रोवाइड करती है और लोड पे क्या स्पीड देती है हमें। इसे खोलते हैं, खोलने के बाद आपको दिखाते हैं। तो वजन हमने इसको लिया खोल। अब इसकी ये नेगेटिव पॉजिटिव पहले निकाल लें। इन दोनों को हम छील लेते हैं। उसके बाद इसको लगाते हैं हम फैन पे। वोल्ट तो हर भाई चेक करके बैठे होते हैं। वोल्ट तो ये 12 दे देगी, लेकिन जब लोड पे डालते हैं तो उस टाइम जो है ना, ये शो नहीं करवाती है, लोड पे नहीं चलती है। तो अभी हम इसको ये लगा रहे हैं, लीड इसकी पावर केबल। ये देखिए, पावर केबल लगा दी और फैन इसका नहीं चला। इससे लोड के ऊपर फैन नहीं चला। अभी हम इसके जो है ना पॉइंट ढूंढेंगे कि हम इसकी स्विचिंग कहाँ से करवा सकते हैं। इसमें ये ग्रीन तार यहाँ पे आ रही है, ये देखें। ये ग्रीन तार आपस में टच करने के बाद चलता है या नहीं चलता। ये वजन हम इसके पॉइंट जो है ना आपस में मिला रहे हैं, ये देखें। ये फैन चल रहा है, इसको चल रहा है, लेकिन ये ग्रीन और ब्लैक आपस में मिलाने से लोड पे ये आ गया है। अब बाज़ औक़ात ऐसा होता है कि ये चीज़ें बार बार ट्रिप करती हैं। हम इसको नहीं करेंगे, इसकी हम स्विचिंग ढूंढेंगे। स्विचिंग इसकी इस आईसी के अंदर है, और इस आईसी में, ये आईसी देख रहे हैं, ये लगा हुआ है नीचे, ये वाला। इसके ऊपर वाली साइड पे नहीं, नीचे वाली साइड पे है स्विचिंग, इसकी नीचे वाली साइड पे। हमने नीचे वाले पॉइंट ट्रेस करके, वीडियो लंबी ना हो जाए, ट्रेस करने के बाद भजन हम आ गए हैं यहाँ पे। ये यहाँ पे इसमें हमने ये पॉइंट ट्रेस किए हैं, इसका ये पॉइंट और ये पॉइंट। हमने वजन इसकी स्विचिंग ढूंढी है। ये देखें, ये दूसरा 2 नंबर पॉइंट और ये 6 नंबर पॉइंट यहाँ पे आके ये चेक कर सकते हैं। ये देखें, ये वोल्ट चेक करें, ये 12 वोल्ट आ गई और फैन भी चल रहा है ऊपर। ये 12 वोल्ट आपके शो हो गए, ये फैन भी चल रहा है। ये आपको चेक करवाते हैं यहाँ पे, ये देखें। अब हम इसकी स्विचिंग भी करेंगे और वोल्ट भी इंक्रीज करेंगे। ये देखें, हमने ये 10K की रेजिस्टेंस ले ली है। ये चेक करें, ये 10K है। इसमें हम ये एक पॉइंट हम यहाँ लगा रहे हैं इसका। ये एक पॉइंट 6 नंबर पिन पे लग गया और दूसरा पॉइंट लगाएंगे हम यहाँ पे 2 नंबर पिन के ऊपर। ये चेक करें, ये 2 नंबर पिन पे लग गया। उसके बाद इसी के साथ हम वोल्ट भी इंक्रीज करवाएंगे इसको। ये चेक करें जी, ये 12 वोल्ट शो करवा रहा है अभी, ये देखें। अब ये हम रेजिस्टेंस को यहाँ टच करने लगे, ये देखें। ये 15.6 वोल्ट। ये उतार दी मैंने, मीटर चेक करवाएं, ये उतार दी मैंने रेजिस्टेंस। ये मैंने रेजिस्टेंस उतार दी, ये दोबारा लगा रहा हूँ, ये देखें। देखें, 15.7 वोल्ट। अब इसके ऊपर हम रेजिस्टेंस चेंज करते हैं। ठीक है, ये अब हम लगा रहे हैं इस पे 18K। ये चेक करें, ये 18K लगा रहे हैं। इसका एक पॉइंट यहाँ लगा रहे हैं, ये इसके साथ। और दूसरा पॉइंट हम अभी TL 431 के ऊपर लगाएंगे।
یہ دیکھیں یہ 12 وولٹ آ گئے اور یہ دیکھیں اب 14 وولٹ آ گئے، یہ 14.9 وولٹ آ گئے اب، یہ 18 کے لگانے سے یہ ہٹا دی، یہ دیکھیں 12 وولٹ پھر سے ہو گئی۔ یہ اب میں پھر دوبارہ سے لگا رہا ہوں، یہ دیکھیں اس بھائی نے نیچے وولٹ لینے ہیں، اس بھائی کو چاہیے کہ 13 وولٹ، 13.5 وولٹ، 14 وولٹ، وہ ریزسٹنس کی ویلیو جو ہے نا نمبر بڑھاتے جائیں، مطلب یہ 18 کے ہے، آپ 22 کے لگا لیں، 22 کے بعد 27 لگا لیں، 27 کے بعد 33 لگا لیں، اس طرح سے لگا کے آپ کو جتنے اپنی مرضی کے وولٹ چاہیے ہونا آپ اس سے لے سکتے ہیں۔ تو یہ آپ نے کرنا ہے، میں نے آپ کو جو ہے نا سیمپل دکھا دیا ماڈل بنا کے کہ اس طرح سے اس کے وولٹ انکریز ہوں گے، تو آپ نے آگے کرنا ہے وجن کام، آپ 22 کے لگائیں، اپنی مرضی کے وولٹ لینے ہیں تو 22 کے لگائیں گے، یہ 14.9 تھے، یہ 14 پہ آ جائیں گے یا 14.5 پہ آ جائیں گے، اس کے بعد 27 لگائیں گے اور نیچے آ جائیں گے، اس کے بعد 33 لگائیں گے اور نیچے آ جائیں گے، اس کے بعد 47 کے لگائیں گے تو اور نیچے آ جائیں گے، یہ کے میں لگے گی، یہ ریزسٹنس جو بھی ہے یہ کے میں لگے گی۔ سوئچنگ میں نے آپ کو بتا دی کہ آئی سی نیچے تھا، نیچے والی سائڈ پہ سوئچنگ تھی، جس نے کرنی ہے گرپ پہ وہ بھائی جان گرپ پہ کر سکتا ہے، سبز اور بلیک تار آپس میں ملا دے وہ گرپ پہ کر لے، جس نے وولٹ بڑھانے ہیں وہ اس آئی سی کے نیچے والی جگہ سے ہم نے ٹریس کر کے یہاں پہ لے آئے ان پوائنٹوں کو، اور یہاں پہ میں نے یہ 2 نمبر پن اور ادھر سے گنتی کیا 1 2 3 4 5 6، یہ 6 نمبر پن کے اوپر یہ دیکھیں 1 2 3 4 5 6، یہ 6 نمبر پن سے 2 نمبر پن پہ شارٹ کر کے اس کی سوئچنگ کر دی، اور یہ 18 کے یہاں سے لے کے یہ ٹی ایل 431 کے اس والی پن کے اوپر، اس والی پن کے اوپر میں نے لگائی ہے، سو وولٹ انکریز ہونا شروع ہو گیا۔ تو بھجن جس بھائی کو ابھی بھی سمجھ نہ آئی ہو وہ کمنٹس باکس میں لکھے گا، اور آج کے لیے اتنا ہی، ملتے ہیں اگلی ویڈیو میں۔ ویڈیو اچھی لگے تو بھجن چینل کو لائک چینل کو سبسکرائب کریں، ویڈیو کو لائک کریں اور شیئر کریں۔ اللہ حافظ۔